बंधुगण विश्व ब्रह्मांड लगी सूर्यपराग एवं चंद्रग्रहणर विशेष गुरुत्वपूर्ण भूमिका रही। पूरा विश्व में वर्ष को 4 ରୁ 5ଟି सूर्यपराग एवं चंद्रग्रहण होता है। सेहीपरि एही वर्ष अर्थात वर्ष 2023 रे समुदाय 4टी महाजागतिक दृश्य पृथ्वी पृष्ठ दृश्यमान हेब। 2023 मसीह प्रथम सूर्यपराग 20 एप्रिल गुरुवार दिन संगठित हेब। यापर द्वितीय सूर्यपराग 14 अक्टोबर 2023 शनिवार दिन संगठित हेब। एही वर्षर प्रथम चंद्रग्रहण 5 मई 2023 शुक्रवार दिन संगठित हेब एवं यापर एही वर्षर द्वितीय चंद्रग्रहण 29 अक्टोबर 2023 शनिवार दिन संगठित हेब। तेबे बंधुगण एही वीडियो माध्यम आमे एही वर्षर प्रथम चंद्रग्रहण विषय संपूर्ण भाव जानिबा। सेथिपाई वीडियो को शेष पर्यंत निश्चय देखंतु। ताहा पूर्व एही वीडियो को गोटे लाइक करंतु एवं भक्तिर सहकारे कमेंट बॉक्स रे ओम नमः शिवाय अवश्य लिखंतु। बंधुगण आसंता मई मास 5 तारिख अर्थात शुक्रवार दिन महाकाश चलित वर्षर प्रथम चंद्रग्रहण संगठित हेब। चंद्रग्रहण हेउ वा सूर्यपराग एही महाजागतिक दृश्य सूर्य चंद्र एवं पृथ्वीर विशेष अवस्थान को नहीं घटी थाए। प्रत्येक दिन ग्रह नक्षत्र मानकर अवस्थान रे परिवर्तन हेउथिबा कारणरू प्रत्येक दिनर तिथि एवं नक्षत्र अलग अलग होइथाए। सूर्यंकर चारिपटे पृथ्वी एवं पृथ्वीर चारिपटे चंद्रमा सबुबले परिक्रमा करिथांती। जेतेबेले सूर्य पृथ्वी एवं चंद्र गोटिए सरल रेखार रही थांती सेतेबेले पृथ्वी रे चंद्रग्रहण लगी थाए। ज्योतिष शास्त्र अनुसार चंद्रग्रहण समय रे ग्रह एवं नक्षत्र मानकर अवस्थान रे बहुत बड़ परिवर्तन होइथाए। चंद्रग्रहण आसंता मई मास 5 तारिख शुक्रवार दिन अर्थात वैशाख पूर्णिमा दिन लागुअछि। एही महासंयोग दीर्घ 151 वर्ष पर घटिबाकु जाउअछि, जहा फल राशि चक्र रे थिबा 12 गोटी राशि मानक मध्यरु 8 गोटी राशि मानकर भाग्य रे बहुत बड़ परिवर्तन हेबाकु जाउअछि, जहा फल एही राशिर व्यक्तिविशेष मानकर भाग्य एही चंद्रग्रहण परठारु सुना भली चमकी उठिबा। तेबे आजिर एही वीडियो माध्यम आमे चंद्रग्रहणर स्पर्श समय ठारु आरंभ करी मोक्ष प्राप्ति पर्यंत समस्त समय सीमा सूतक समय बा हांडी छाड़र समय एवं यार संपूर्ण विवरणी विषय जानिबा, जहाँकि पांजीर निर्भुल गणनारू संगृहित अटे। वीडियोर शेष रही चंद्रग्रहण समय कौन करिवे एवं कौन न करिवे, गर्भवती महिला मानक पाई कौन रही एवं केउ राशिर व्यक्ति मानकर ऊपर अशुभ प्रभाव पड़ाक जाउअछि। तेबे आसंतु जानिबा। बंधुगण साधारणतः चंद्रग्रहण लागिबार 9 घंटा बा 3 प्रहर पूर्वरु एवं पराग लागिबार 12 घंटा बा 4 प्रहर पूर्वरु पाक निषेध बा हांडी छाड़ करा जाइथाए। एही समय को आमे सूतक समय मध्य कहि थाउ। एही ग्रहण लागुथिबा समय रे खाद्य ग्रहण करबाको मध्य बारण करा जाइछे, कारण ग्रहण लागिबार समय रे पेटरे किछि खाद्य पदार्थ न रहिबा ही भल। तेणु साधारणतः चंद्रग्रहण लागिबार 9 घंटा पूर्वरु हांडी छाड़ करा जाइथाए। तेबे एही चंद्रग्रहणर सूतक समय बा पाक निषेधर समय होछि 5 मई 2023 शुक्रवार दिन 11:45 आरंभ हेब एवं मध्यरात्रि 1 घंटा पर्यंत लगी रहिब। एही समय रे देवनीति रंधन कार्य एवं भोजन कार्य को बारण करा जाइछि। सूतक काल समाप्त हेबा परे स्नान कार्य करी चंद्रदेव को दर्शन करिला परे जाई देव कार्य एवं अन्यान्य शुभ कार्य आरंभ करा जाई परिबा। एही सूतक काल शिशु वृद्ध एवं रोगी मानक पाई पालनीय नुहे। एही चंद्रग्रहणर ग्रास समय वा ग्रहण लागिबार समय हेउछि 5 मई 2023 शुक्रवार रात्रि 8:45 आरंभ हेब एवं मध्यरात्रि 1 घंटार शेष हेब। एही चंद्रग्रहणर मध्यकाल रात्रि 10:53 एवं एही समय रे सर्वाधिक चंद्रग्रहण महाकाश दृश्यमान हेब। एही ग्रहण महाकाश प्राय 4 घंटा 15 मिनिट एवं 34 सेकेंड पर्यंत लगी रहिब। एबे आसंतु जानिबा गर्भवती महिला माने किपरि सतर्क रहिबे। एही समय गर्भवती महिला मानक पाई बहुत अशुभ एवं संवेदनशील होइथिबारु सेमानकु सावधान रहिबा सहित चंद्रग्रहण देखिबा पाई मध्य
ବାରଣ କରାଯାଇଛି। ଗ୍ରହଣ ଲାଗିବା ସମୟରେ ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ କୌଣସି ଜିନିଷ କଟାକଟି ବା କୌଣସି କପଡ଼ା ଆଦି ସିଲେଇ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ନଚେତ୍ ଏହାର କୁପ୍ରଭାବ ଗର୍ଭରେ ଥିବା ଶିଶୁ ଉପରେ ସିଧାସଳଖ ଭାବରେ ପଡ଼ିଥାଏ। ଏଥିସହିତ ଗ୍ରହଣ ଲାଗୁଥିବା ସମୟରେ କଳା ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ ବାହାରକୁ ମଧ୍ୟ ବାହାରନ୍ତୁ ନାହିଁ। ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଲାଗୁଥିବା ସମୟରେ ଯଦି ଚନ୍ଦ୍ରର ଛାୟା କୌଣସି ବି ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନଙ୍କର ଉପରେ ପଡ଼ିଯାଏ, ତେବେ ତାଙ୍କର ଗର୍ଭର ପ୍ରଥମ ଶିଶୁକୁ ଶାରୀରିକ ଦୋଷ ଲାଗିଥାଏ, ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ବହୁତ ବଡ଼ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। ତେଣୁ ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ ଏହି ସମୟରେ ବାହାରକୁ ବାହାରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଲାଗୁଥିବା ସମୟରେ କ'ଣ କରିବେ ଏବଂ କ'ଣ ନ କରିବା ଉଚିତ। ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ରରେ ଏହି ସମୟ ସୀମା ମଧ୍ୟରେ କେତେକ କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକୁ କରିବା ପାଇଁ ବାରଣ କରାଯାଇଛି। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଲାଗୁଥିବା ସମୟରେ କେଉଁ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଅନୁଚିତ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆମକୁ ବହୁତ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ଏବଂ ଭିଡ଼ିଓର ଶେଷରେ ରହିଛି ଶୁଭ ଅଶୁଭ ରାଶିଫଳ ବିଷୟରେ। ନମ୍ବର 1, ଖାଦ୍ୟ ତିଆରି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଖାଦ୍ୟ ରୋଷେଇ କରିବାକୁ ଅଶୁଭ ମାନାଯାଏ। ଏହି ସମୟରେ ରନ୍ଧା ହୋଇଥିବା ଖାଦ୍ୟ ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଅଶୁଦ୍ଧ ହୋଇଥାଏ। ଏଥିପାଇଁ ଆପଣମାନେ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ରୋଷେଇ କାର୍ଯ୍ୟ କେବେ ହେଲେ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ନମ୍ବର 2, ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହି ସମୟରେ ରନ୍ଧା ହୋଇଥିବା ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିବା ନିଷେଧ ଅଟେ। ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ରନ୍ଧା ହୋଇଥିବା ଖାଦ୍ୟ ଖାଇଲେ ଏହା ଆମ ଶରୀର ଉପରେ କୁପ୍ରଭାବ ପକାଇଥାଏ। ତେଣୁ ଗ୍ରହଣ ବା ପରାଗ ଲାଗୁଥିବା ସମୟରେ ଶୁଖିଲା ଖାଦ୍ୟ ବା ଫଳମୂଳ ଇତ୍ୟାଦି ଆପଣମାନେ ଖାଇପାରିବେ। ଯଦି ଅତି ଆବଶ୍ୟକ ପଡ଼େ ତେବେ ଖାଦ୍ୟରେ ତୁଳସୀ ପତ୍ର ପକାଇ ଏହାର ମଧ୍ୟ ସେବନ କରିପାରିବେ। ନମ୍ବର 3, ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ କୌଣସି ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ କୌଣସି ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଆଲୋଚନା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ପରିବାରରେ ଅନିଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ନମ୍ବର 4, ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଦେବୀ ଦେବତାଙ୍କର ପୂଜା ନିଷେଧ ଅଟେ। ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ଆଳତି ପୂଜା ଇତ୍ୟାଦି କରିବା ମନା। ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା ଗୃହରେ ଦରିଦ୍ରତା ଲାଗି ରହିଥାଏ। ତେଣୁ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଠାକୁର ପୂଜା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହି ସମୟରେ ଠାକୁର ଘରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବନ୍ଦ କରି ରଖନ୍ତୁ। ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଅନ୍ନ ଦାନ କରିବାରେ ଉତ୍ତମ ସମୟ ମାନାଯାଇଥାଏ। ଏମିତି କୁହାଯାଏ କି ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଅନ୍ନ ଦାନ କରିଲେ ଶରୀରରେ କୌଣସି ରୋଗ ହୋଇନଥାଏ। ଗ୍ରହଣ ଶେଷ ହେବା ପରେ ସ୍ନାନ କରିବା ଏବଂ ପିନ୍ଧିଥିବା ବସ୍ତ୍ରକୁ ଧୋଇ ନେବା ଉଚିତ ଏବଂ ନିଜ ଘରେ ଗଙ୍ଗାଜଳ ସିଞ୍ଚନ କରି ପବିତ୍ର କରିନେବା ଉଚିତ। ନମ୍ବର 6, ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ କାହା ସହିତ କଥା ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ ସେହି ସମୟରେ ଭଗବାନଙ୍କର ମାଳା ଜପ କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଗ୍ରହର ଖରାପ ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିନଥାଏ ଏବଂ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଠାରୁ ଆସୁଥିବା ଛାଇ କ୍ଷତିକାରକ ହୋଇଥାଏ। ଏଥିପାଇଁ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଆପଣମାନେ ଘରର ସମସ୍ତ କବାଟ ଏବଂ ଝରକା ଇତ୍ୟାଦି ବନ୍ଦ ରଖନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଛାଇ ପ୍ରବେଶ କରିପାରିବ ନାହିଁ। ନମ୍ବର 7, ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଶାରୀରିକ ସମ୍ପର୍କ ରଖନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହି ସମୟରେ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ପ୍ରଭାବ ଅଧିକ ରହିଥିବା ହେତୁ ବିବାହିତ ପୁରୁଷ ଏବଂ ମହିଳାମାନେ ଶାରୀରିକ ସମ୍ପର୍କ ରଖନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହାକୁ ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ରରେ ଅଶୁଭ ମାନାଯାଇଥାଏ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣମାନଙ୍କର ସମ୍ପର୍କରେ ଫାଟ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ ଏବଂ ଏହାର କୁପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କର ପରିବାର ଏବଂ ସନ୍ତାନମାନଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିଥାଏ। ନମ୍ବର 8, ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ କୌଣସି ଗଛ ସହିତ ଲାଗିବା ବା ପତ୍ର ଏବଂ ଫୁଲ ଫଳ ଇତ୍ୟାଦି ତୋଳିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହାଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ହାନି ହୋଇଥାଏ। ନମ୍ବର 9, ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁଯାୟୀ କୌଣସି ଗ୍ରହଣ ବା ପରାଗ ସମୟରେ ନଖ ବା ଚୁଟି କାଟିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏମିତି କଲେ ଅଶୁଭ ହୋଇଥାଏ। ନମ୍ବର 10, ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ କୌଣସି ଗରିବ ବା ଅସହାୟ ମନୁଷ୍ୟକୁ ଅପମାନ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା ଭଗବାନ ଶନିଦେବ କ୍ରୋଧିତ ହୋଇଥାନ୍ତି। ତେଣୁ ବନ୍ଧୁଗଣ, ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଏହିସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଦେଖିବେ ଆପଣମାନଙ୍କର ନିଶ୍ଚୟ ମଙ୍ଗଳ ହେବ। ଏହା ସହିତ ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁଯାୟୀ ଏହି ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ କାରଣରୁ ଗ୍ରହ ଏବଂ ନକ୍ଷତ୍ରମାନଙ୍କର ସ୍ଥାନରେ ବହୁତ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଗ୍ରହମାନଙ୍କର ପରିବର୍ତ୍ତନ କାରଣରୁ କିଛି ରାଶିମାନଙ୍କର ଉପରେ ଅଶୁଭ ପ୍ରଭାବ ପଡ଼ୁଥିବା ବେଳେ କେତେକ ରାଶିମାନଙ୍କର ଉପରେ ଏହି ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣର ଶୁଭ ପ୍ରଭାବ ମଧ୍ୟ ପଡ଼ିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ତେବେ ରାଶିଚକ୍ରର 12 ଗୋଟି ରାଶିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଏହି 8 ଗୋଟି ରାଶିମାନଙ୍କର ଉପରେ
ଏହି ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣର शुभ प्रभाव पड़ाक जाऊँगी। तेबे सही सबु भाग्यशाली राशि माने हेउछन्ति मेष राशि, वृष राशि, कर्कट राशि, कन्या राशि, बिछा राशि, धनु राशि, कुंभ राशि एवं मीन राशि। एसहित मिथुन राशि, सिंह राशि, तुला राशि एवं मकर राशिर व्यक्तिविशेष मानक उपरे एही चंद्रग्रहणर अशुभ प्रभाव पड़ापी जाऊँगी। तेणु यह 4 गोटी राशिर व्यक्तिविशेष माने चंद्रग्रहण समय सावधान रहिबा उचित एवं यही समय भगवान नाम जप करने उचित। तेबे यह थिला एही वर्षर प्रथम चंद्रग्रहणर संपूर्ण विवरणी। आपको जदि भिडियोटी भल लगी थाए ताहेले तले थिबा आम कमेंट बॉक्स रे ओम नमः शिवाय अवश्य लिखंतु एवं भिडियो को गोटे लाइक करंतु। धन्यवाद।